के ल्याई काल, तू बताई? भूरिया। कठूं? खा ले। राम। काल किनी गई राह में, ढाणियां में दूर। आंती आई जण बेन जी बोरिया ल्याया। भाटा मार मार के बोरड़ियां का झाड़िया। हाँ, भाटा मार मार के बोरड़ियां का बोरिया झाड़िया। बे भी आला पीला। क्यों? क्योंकि अच्छा वे जका तो लोग ले जे। ई खातर बापड़ी खातर कोई छोड़े थोड़ी है। अच्छा वे जका लंबा होवे वे ले जे। हाँ। अरे जको भाटा मार मार कोई आया जका कर ले, ठीक ही है। हाइट कम हो नी जका को बांग साग सिर्फ ओ ही मिले बाने। हाइट कम होवे जके आ जिंदगी है, थे देख लो। चुग चुग के ले आई मैं तो। बियां तो यां कह के बोरड़ियां, राह बगती बोरड़ियां नहीं लेना चाहिए, भूत पलीत होवे, भूत पलीत होवे। जका इंद्रा का कित आज होए, आज होए, चालू हो गए भाई, आज, आज। भूत और ले जी कोई सागे करे। हाँ, ये तो ना कोई काकी। हाँ। धोले दोफारे का मां 1 बजे। हाँ, 1 बजे बोरिया चुगती फिरे भाई। कोई भूतनी बात नहीं। भाई के ठा की ने ठा, मने तो सपना घणा ही आया। आपणे तो भाई ठा कोन पड़न दे बेगो सो। हाँ, तो पड़ जा। हाँ। फिर क्या लागा जे की हो जे तो तेरे। मेरे क्यों कोनी भाई? रात में बहन तो प्लाजो सूट और पहरे है। आजकल घरे प्लाजा पहरन लाग गई है, क्योंकि के पहरा? बाहर तो बापड़ी कोई ले जे कोनी, घरे ही घरे फिरे। आगे ले आई कोनी कपड़ा। शौक पूरा कर ले, पुराना फेंकड़ा जक्का पहरे बापड़ी। वो मेरे धक्के कदी चढ़्यो कोनी, तो अपने दे दूं हर की नहीं। पर इंगा आपका स्पेशल रख कर जाया भाई, किने दे दूं। किने दे तो तू? मेरे ला किंग आवे, किंग ही कोनी। इन्हें बिने किने दे दूं, वा काम लगी हो जे। फिर आगे पहरूं की? पहरन की लोड़ है ना। इयां की भाई कागला उड़े, कागला नहीं, वे एक ठके जानवर है, किसी सुनी उड़े। है रे, एक बात और बता दूं थाने आज, सागे सागे। के करे डिडकी? क्यों कोजी वे? मेरे तो बेटो बड़ो गंदो करण आ रही है सारी चीजां। आ बणन लाग रही है सब्जी। आ थोड़ी सी कड्डी उफण गई, जको दोलक लागी कोनी अजे ताई। सब्जी बने केरी प्याज की। तो इंगे भी पीछे एक सीक्रेट है। के कही? हैं? एक तो मेरे चाली जाई सोई लंगड़ो लंगड़ो। दिलबर मेरे, मैं तो थी अनजानी। घर वाला मेरे नंसी आ गई बेचारे। काम मांड के करवाने थे बताओ, मैं वो ही कर दूंगा। के कर दूं? हैं? ला रही आऊं मैं थारे। धो के धुआओ, हैं? मैं तो कोन धोऊं पर धुआओ के सीधे, हैं? मिठू ले रहो किया? अच्छा, काढ बारे काढो धोण खातर के। लारने सारे जाइए, सारों की दिखा दियो। आ है क्लियरिटी। तेलम तेल, ऐसी तो क्लियरिटी, इतनी काली तो कोनी है। इतनी काली कोनी हो, फोन दिखावे इसी है। इसी तो मैं भी तो कोन देख, मन्ने किसी दिखावे। तन तो सही दिखावे। मतलब मैं कोजी दिखी हुई मां। जना कह के तन तो सही दिखावे, इन्ने बापड़ी ने बोली कोजी दिखा दी। हाँ, बोली कोजी दिखा दी। सही बात है। बुढ़ी। एक चुन्नी सी ओढ़ रखी है, फीकी। सी फीकी। मैं अब भाई ओढ़ लियो यार, आ मारे फोन चक्कर आ जाए। मैं कान आरा काढ के छोड़िया क्योंकि बे कान चिकन लग गया, मन्ने लग गया। जन फिर करे थोड़ा रेस्ट दे दियो, काढ रेड़ दिया कोई। आ ल्यो, एक गलती होगी। क्यों? ई फोन में आ बेदी है कि अब वीडियो तोड़ दी नहीं, मैं बंद कर दी, तो बस अब यहीं रहेगी। आ जुड़े ना की हुए आगे। ओहो, खैर अब तो कितना एक ऑप्शन है, ट्राई करके देखो, कितना सेट हुई है। मैं यो ऐप डाउनलोड कर लो। आज एक काम हो। के? गुड़ गयो, नौकरियां खातर रे कराई से नगर जाणो से। तो एक तो तन गुमार काम तो अगलो ही कोनी होण लाग रही सी। एक तो तन गुमार लियावे। गुमार के दिलार लियावे। दो ले। के दिरार लिया। धो लो। के धो लो? और धो लो। धोई सूं। नीचे बाल सा उसमें। इयां कोनी, जे तो जग में और छान। छान के फ्रिज में रख दी सूं, तो कीड़ी बच्ची। मिठू। मुंह धोयो के? मुंह धोयो के? तो लेट उठो। कार कोन धोणी भाई, गिल्लो होजी मांडे। कौन है? ओ। होजी के गिल्लो, मैं भले ही हो जाऊं। ये भले थारी अलग बात है। कर ले एंजॉय जिंदगी में। ले। की कोनी बिगड़े ना हुई अपन। धो लियो भाई आपने के ले। चलो थाने मैं मिला के आऊं और बच्चा हूं। अरे, कुट कुनी मार। केक है जी, केक है, हैं? केक है। खोल दूं? क्या खोल दूं? खोल दूं के? खोलूं? हैं? खोलूं, खोलूं? खोलूं के? बाहर जाने गेट खुलो पड़्यो है। बाहर उड़ जाएगो तू। हाँ, बाहर कोन जानो, वहाँ बाहर जानो है के बाहर जानो है। नच्चू नच्चू चढ़ रही है डुन्नू ने, बाहर जानो है। किन जानो है डुन्नू? किन जानो? बाहर जानो है? हैं? भाई बाहर ना, डुन्नू बाहर नहीं, बाहर नहीं जानो, बाहर नहीं जानो डुन्नू। किठे? केक है, केक है। गुस्सो आ गयो डुन्नू ने। कितो तकड़ो गुस्सो आ गयो। ना, ना, गुस्सो कोन करनो। गंदी बात होवे। बाहर चाल सा, बाहर चला। मारे, बाहर का लोग। बांगे का पकड़ के। आवे तन लेची, बाहर लेची तन, ठीक है? कार धोन जा लेची तन। और ये मेहंदी कौन लगासी? और जो, और तेरे मेहंदी लगा देसी। कितनी देर काल जाणो है? काल 2:30 बजे में जाणो है। तो काल जाणो तो काल है, तो शाम ने लगा लिया आज। शाम ने लगा दीजिए। 3-4 बजे आए करे नहीं तो रोज। आधे घंटे राखणी है, इतने उतर जे। हाँ। टाइम बता दो और फिक्स भी टाइम। कोई नहीं, थे नहा लियो, खानो तैयार है, खानो खा लो। मैं कर दिया और दो। 3 बजे बाद में कदी आ जीजी बेटा? 3 बजे आ जाओ। हाँ। बाकी फोन कर। मैं मंडी हूँ आते ही फोन आज कर देसूं तन, मैं मंडी हूँ आ गया। तेरो जद तन टाइम मिले बी हिसाब हूँ आ जाए। फिर टाबरां ने भी तो राखना पड़सी। नहीं, कोई नहीं, 3 बजे, मैं जदी मंडी हूँ, जदी आ जानी, बी टेम ही तन के देसूं। जी 2 बजे आस्यां, तू भी बता देस्यां, जितना बेगा आ जास्यां। कुप्पी लिए ही बस। सब्जी सुब्जी दोपहर में काट के रख ले, जद फ्री हुए। अब जाके सार, अभी रांध के छोड़ दियो शाम हारी आज। छोड़ दी। पर शाम रांधे क्यों सी, काल दिन के भी तो थाने खाने चाहिए छी। तो दिन के तो बना लेसी है कि या दुल्हन थोड़ी है जो आज बेबे ए है, भी आज अभी जे बना, नहीं तो रात ने बना सी, दिन के खा रुड़ जी। मैं को बनाई तो दिन के टाइम कोन चाले। हाँ, दोपहर बना। एक टाइम ही बनावे तो ए। रात की पड़ी है। हाँ। अब ये चावल से क्या?